जोहार जमोरिन। तो ऑनलाइन बरा बुझवा ले अद्दत इन्ना। और तेंगना गही छूट ननके अकय दव दव बुझवाल रई। इन्ना नाम बुझवाल एरोत। अकय सेब्बा सेब्बा बुझवाल रई। तो चाड़े चाड़े ऑनलाइन बरा, इन्ना तनी सुना बेड़ा ख़क्खरकी रई। तो अब बेड़ा गही फायदा उठवाओत। गुचा तो एन्देर ननके नीम कमेंट नू उतारा नन्ना गही चिहुट ननके और बुझवाल नाम ओरे नन्दत। एकासे नाम एरा ओंगदत, नम्है पहला नंबर ता मेन्ता रई का मुन्द बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, तेंगा एन्दरा हिकी। तो मुन्द बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, इदी ही उतारा एन्दरा मनो कालो अदिन तेंगना रई। तो चाड़े तेंगना गही चिहुट ननके। तो इदी ही उतारा बरआ लगी C, जे ढोरी बआ हेलरकी रई स्नेहा। और नेखा दिम तो इदी ही मानिम उतारा मनो कालो। स्नेहा गुड मॉर्निंग सर बआ लगी। तो इदी ही मानिम उतारा गुड मॉर्निंग दव पैरी। मानिम उतारा इदी ही C मनो कालो। तो ढेर बग्गे एंग्है संगी बगर रअनर अबड़र बअनर कि इदी ही एग्जाम गही तेंगा सर, इदी ही एग्जाम गही तेंगा सर, नेला एग्जाम रई। तो नेला एग्जाम रहत रई इन्ना मेन्नर, तो अबड़र गही एन्दरा मदद मना ओंगो। तो एन्नेम रई कि वीडियो नू बनचका रआ और कभी कभी एन्ने एरते रआ वीडियो तब जा करके मनी। तो नेला एग्जाम रहत रई और इन्ना मेन्नर, तो अबड़र अन्ने नू एन्दरा तेंगोन। होरमर गे आजकल सॉकेट नू चाहिए रहत रई। तो ई बुझवाल नाम अख़दत, बलदत से बअना मला, लेकिन रिवीजन ननर की इदिन अख़ना गही चिहुट ननोर। तो इदी ही मानिम उतारा मंजा केरा C, Madgi ढोरी। अन्नेम दूसरा नंबर मेन्ता नाम एरदत, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा खन्न, तेंगा एन्दरा हिकी। चाँड़े चाँड़े नाम एरा की इदिन मुंजते कालोत, नीम कमेंट नन्ते। ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा खन्न, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई ककड़ो, भूखा, गुंगही, चुमा खारो। स्नेहा की ककड़ो बरआ लगी। और ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा खन्न, तेंगा एन्दरा हिकी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो ककड़ो, जे कि दव उतारा बरचा। अन्नेम तीसरा नंबर एरदत, सिर सिर अम्म नू झीला इंजो बीची, एन्दरा हिकी तेंगा। सिर सिर अम्म नू झीला इंजो बीची, एन्दरा हिकी तेंगा। ऑप्शन रई खन्न, ततखा, लेटो, पल। तो दू तीन गो रअदत और ओन्टे केला गही उतारा बरआ लगी, स्नेहा बरआ लगी। तो होरमर कमेंट नन्ना गही चिहुट ननके संगी बगरो, ताकि एंगा भी दव लग्गो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो A, जे कि मानिम उतारा रई। अन्नेम चौथा नंबर एरदत नाम, मोखारो परता नू एड़पा घुमराएर घुमराएर मिनी, एन्दरा तली तेंगा। मोखारो परता नू एड़ा घुमराएर घुमराएर मिनी, तेंगा एन्दरा हिकी। भेड़ो, भलू, खोला, लंगना। तो चौथा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तेंगा संगर। मुखारो परता नू एड़ा घुमरायर घुमरायर मिनी। तो चौथा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। डाउट लग्गा लगी तो भी कोई टेंशन मल्ला, उतारा नना, उसके बाद अदी गही दौ उतारा मनो तो दौ रई, मल्ला होले दौ उतारा, मानिम उतारा तेंगोन दिम। तो स्नेहा गही C बरआ लगी, तो इदी गही मानिम उतारा C मनो कालो, खोला। अन्नेम नाम एरदत, कुबड़ी पच्चो गही कुल नू पल तेंगा एन्दरा तली। कुबड़ी पच्चो गही कुल नू पल तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई उषांगी, तांतर, टोंगए, बल्लू। तो कुबड़ी पच्चो गही कुल नू पल इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो, बरआ लगी तांतर, जे मानिम उतारा रई तांतर, तांतर इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा छठा नंबर, ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई डुम्बारी, तेताली, खोट्टा, टटखा। तो ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, इदिन तेंगा संगी बगरो। जे स्नेहा गही बरआ लगी D, डुम्बारी बरआ लगी। तो छठा नंबर गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो डुम्बारी, जे कि दौ उतारा बचा। और अगर इसानुम एन्ने कन्फ्यूजन नना गे मेन्ता एन्ने मनो संगी बगरो, का ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, तब एन्दर उतारा मनो कालो कमेंट नना तो। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, ई तो आड़ी दिम आड़ी बचा तो डुम्बारी मंजा केरा, लेकिन ढेलका दिम ढेलका एन्ने हूँ मेन्ता रहत रई, बुझुवल रहत रई, तब एकासे एन्दरा उतारा मनो कालो, उतारा ऑप्शन नू रई। तो तब एन्दरा उतारा मनो कालो तेंगा कमेंट नना की। अगर नम्है मेन्ता एन्ने मनो चो के ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, तब एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो खोट्टा, स्नेहा गही खोट्टा बरआ लगी। और तीन चार गो इसन संगी बगरो जोड़ुरका रअदर मगर निम्है कमेंट मल बरआ लगी। स्नेहा गही बरआ लगी जे अक्कुन चता एकदम होरमी सही रई। ऐसा लग्गा लगी जैसे पूरा रट्टा लौचका रई पुथी है मला। तो दौ रई मानिम अकय दौ लग्गी। ओन्टे खेला स्टूडेंट कमेंट बरआ हेलरकी, लेकिन अब आकिन ते होरमी सही बरआ लगी। आगे एरदत कोई बात मा, प्रैक्टिस मना हेलरकी रई। आगे एरदत गुचा नाम मुन्द नू। 7वाँ नंबर, हाथी गही कुल नू मैना चिरे बेरे तेंगा एन्दरा तली। हाथी गही कुल नू मैना चिरे बेरे तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई ककड़ो, ओसगा, एड़पा, कुम्बा। ककड़ो, ओसगा, एड़पा, कुम्बा। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। हाथी गही कुल नू मैना चिरे बेरे। रत्ता मल्ला लौचका बचपन ता। ईद बुझुवल हिकी? ठीक रई, इदी गही उतारा ख़ोख़ा नू चिते कालोन। और स्नेहा मेना हेलरकी रई, इदी गही उतारा ख़ोख़ा नू चिचोन। और जे हदे उतारा नना हेलरकी रई दे, इदिन सॉकेट नू सन्नी नू खाली C, B, D एन्ने ननके चिके, ताकि एन्देर मनो, ढेरे बग्गे उतारा बरना होले ठीक रहचा, पहें इसन नाम ओन्टा दगो जुड़रका रअदत और एन्देर नन्ना रई, इदिन खाली नाम रिपीट नना हेलरका रअदत, रिवीजन नना हेलरका रअदत, तो C, B एन्ने ननर की उतारा चिते कालके। तो 7वाँ नंबर गही भी मानिम उतारा बरचा। और 8वाँ नंबर एरदत नाम अक्कुन, परता धसना नू बूट कुम्बा एन्दरा हिकी तेंगा। परता धसना नू बूट कुम्बा एन्दरा हिकी तेंगा। तो इदी गही उतारा ननोर। परता धसना नू बूट कुम्बा, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो मुई मनो कालो जे कि मानिम दव उतारा रई। अक्कुन लाइव खेमा ढेर बग्गे संगी बगर मा बरआ हेलरनर, और जब इदी लाइव मुंजरी काली उसके बाद उतारा चिअनर, तो अब बाकी उतारा की सही के मलदव हनी भी चिआ गे मल बनी। तो अक्कुन फिर नाम 9वाँ नंबर एरदत गुचा। 9वाँ नंबर रई, ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी। तेंगा तो एन्दरा हिके, ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी, तेंगा तो एन्दरा हिके, मकरा, कुम्हरस, ढिबरी, खेस। तो इदी ही उतारा बरआ लगी ढिबरी, जे मानिम उतारा रई। और जैसे स्नेहा नीम जुड़का रअदर होले, और भी नीकिम जुड़का रअदर होले एन्देर नना, इदिन टेलीग्राम नू एकटी नम्है शेयर नना चिआ तो चाहे व्हाट्सएप नू होले और भी संगी बगर इया चिल बरओर। नम्है टेलीग्राम व्हाट्सएप रे इया एकटी शेयर नना चिआ तो बहुत आलर गे संगी बगर गे मल्ला पता होते का लाइव चलरआ लगी से अदी ही चक्कर नू मल जुड़रआ ओंगेर करनर। फिर खोखा नू लाइव रई बाबा होरमा उतारा रअनर तो खोखा नू फिर अदी ही जवाब चिअना पॉसिबल मा रअत रई। तो इदिन कटे शेयर ननके चिके तो नम्है टेलीग्राम और व्हाट्सएप नू। शेयर ननके इया कटी। और गुचा नाम एरदत नम्है टेलीग्राम रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्नेम करके रई और व्हाट्सएप ग्रुप भी रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने ननर की रई। गुचा नाम एरदत मुन्द नू ओन्टा लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छान तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा लिपड़ी घोड़ो गही 25 ठो छान तेंगा एन्दरा हिकी। स्नेहा बारी शेयर नंजकन खेरदन, चले बाना की जरूरत भी मल्ला के शेयर नना चिआ से नम्है संगे रअनर होरमर जे होरमर समझदार रअनर। अकय दव कत्था रई और अन्नु भी मल जुड़रर तो फिर एन्देर नना सकदन। काहे कि ढेर संगी बगर एन्ने बानर एग्जाम चलरआ लगी बीए की सेमेस्टर 2 गही तो कभी 3 गही और नेला एग्जाम रई और बानर के एन्दरा हूँ मा पढ़चकदम सर इन्ना तेंगा। तो एन्ने थोड़ी ना मनी काली, एक दिन नू का बग्गे डलना बड़ा गिनो। तो धीरे धीरे तो केरमे केरमे एन्देर मनी, आद बाल दूसरा ग्रुप में भी शेयर कर दिए हैं, अकय दव कत्था रई। तो केरमे केरमे हनी ननक पड़ा रई, मतलब बचाक पड़ा रई। अब नेला एग्जाम रहत रई और इन्ना मेन्नर, कमेंट ननर की संगी बगर। तो अन्ने नू मल मनी, मतलब एक दिन नू एन्दरा मनी। होरमर गे आजकल सौकेट डहरे काना रहत रई और होरमर अख़नर की सौकेट डहरे ओत्था रई, पहें फिर भी अबड़र गे एन्नेम बुझा रई। चले गुचा नाम आगे एरदत जे हन्ने गही बरचा, स्नेहा गही बरचा दूसरा नंबर, तो दव उतारा रई, अन्नेम 11 नंबर एरदत गुचा, कुन्दरो बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी एन्दरा हिकी तेंगा। कुन्दरो बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी एन्दरा हिकी? उगता, खन, बी, अड़ी। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके। कुन्दरो बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी एन्दरा हिकी? तो 11 नंबर गही मानिम उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। 11 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो। ठीक रई, सीजीएल गही एन्दरा एन्दरा बचना रई, अदिन सिलेबस एन ईरका रहचकन है, मला सिलेबस ईरका रहचकन, सिलेबस नू अन्नेम मल बुझुरना लेखा चिच्चका रहचा, अदी चड्डे दिम दिक्कत मना हेरकी रई, लेकिन कोई बात मल्ला, एन्दरा एन्दरा मेन मेन जैसा रई, मला जैसे अंजेला रई, उपन्यास नू रई, हने उपन्यास नू रई, तो अबड़ा में से नाटक में से जो लग्गो मला मेन मेन बरना रई, आइता आइता एन एक बार एन बचतओन चिओन। एक बार एन्नेम लाइव क्लास नू नाम डिस्कस ननर की अदिन एन बचतओन चिओन, जे कि एकदा लग्गी कि इम्पोर्टेंट रई और इते कुना को मेन्ता नम्है मेनो, अदिन एक बार एन ओन्द्रा के चिल ओन्द्रोन और नम्है मझी नू बचतओन चिओन। एन भी ईरकन कई टूड़चका रई कि इया नाटक बचना रई, तो कौन सा नाटक बचना रई, अदिन टूड़का रअना होले तब ने नमा गे सेब्बा मनो पाकेन। तो आद मल्ला अदिच अड्डे नमा गे ओत्था मंजकी रई, एन भी ईरकादन सिलेबस। तो अन्ने रई और सिलेबस और नेखा गुसानुम रई होले अदिन शेयर ननके चिके टेलीग्राम नू। और आगे एरा गुचा ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न एन्दरा हिकी, ईद गा नम्है मंजा केरकी चा रिवीजन मना हेरकी रई। आगे एरदत नाम गुचा ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिल मुच्ची एन्दरा हिकी। ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिल मुच्ची। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगरो। और लास्ट नू नीम तेंगके का निम्है एवंदा मानिम दव मंजा से। तेंगा ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिल मुच्ची एन्दरा हिके तेंगा। तो इदी 13 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो तेंगा संगी बगर। ओन्टा आली आलारिन एरा ख़नेम बलिल मुच्ची एन्दरा हिके। ऑप्शन रई ककड़ो, केड़ा, ढोड़ो नेर्रे और घुंघी। तो स्नेहा गे उतारा बरआ लगी घुंघी। तो मानिम दव उतारा रई और एन्ने कमेंट नन्ना गे चिहुट ननके का जैसे 13 नंबर गही D रई, तो 13 D, 14 नंबर गही एन्दरा रई, अदिन A, B, C एन्ने ननके। ताकि उतारा चिअनन भी दव मनो और एंगा गे एरनन भी दव मनो और चाँड़े चाँड़े नाम मुंजोत। नाम रिवीजन नना हेरकादत, ख़ोख़ा ता वीडियो नू एरो होले इबड़ा हुरमी बचताचका रई। चल 14 नंबर गही एरदत, केचका मेढ़ो अम्म ओना काली तेंगा एन्दरा हिकी। केचका मेढ़ो अम्म ओना काली तेंगा एन्दरा हिकी। तो 14 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। सुलेखा खेरकट्टा 13 गही D बआ लगी, जे मानिम उतारा रहचा। 14 गही उतारा ननके, केचका मेढ़ो अम्म ओना काली तेंगा एन्दरा हिके। 14 गही A बरआ लगी, जे 14 गही ओ अच्छा ठीक रई। हाँ तो नीम निम्है हिसाब करे चिआ, अदी ते कोई दिक्कत मल्ला, मगर निमा गे सेब्बा मनो बअर की एन एन्ने बआ लक्कन है मला। घुंघी टूड़दत तो टूड़ते टूड़ते तनी बेड़ा लग्गी काली, लेकिन अन्ने ननोर तो निमा गे दव मनो। ऑप्शन बोलिए सर, ओके ठीक रई, ऑप्शन एन बओन। सुषमा कुजूर गही 14 गही A बरआ लगी, मानिम दव उतारा रई, होरमर गही दव उतारा मंजा केरा। अन्नेम 15 नंबर एरदत गुचा नाम, ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी एन्दरा हिके। ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी तेंगा एन्दरा हिके। क्लियर दिख रहा है सर, मतलब क्लियर नहीं दिख रहा है बअना ही मतलब रई कि दिख रहा है, दिख रहा है तो बढ़िया बात रई। तो 15 नंबर गही C उतारा बरआ लगी, ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी तेंगा एन्दरा हिकी। चले 15 नंबर नू निम्है डाउट मन्ना जैसा मेन्ता बरआ लगी, आंसर बरआ लगी एरलदन उतारा। 15 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना दव कुना। ओन्टा आलस गही पल कुन्दना ती मुन्द गोच्चो कुन्दी तेंगा एन्दरा हिके। वो नहीं दिख रहा है बअना ही मतलब रई। अच्छा, कोई बात मल्ला, एन इदिन तनी और कोहा नन्ना गे चिहुट नन्दन। अब एथरआ लगी होते। ओन्टे आलस गही पल कुदना ती मुन्द गोच्चो कुन्दी एन्दरा हिके। ऑप्शन रई खेस, कोदय, जिनहुर, गंगाई। तो 15 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। चार पाँच गो संगी बगर अक्कुन लाइव नू रअदर, नीम होरमर कमेंट नना है मला, मलदव कमेंट ननोर अन्नु भी कोई दिक्कत मल्ला। तो 15 गही C उतारा बरआ लगी, स्नेहा या अक्कुन एथरआ लगी। दव कत्था, अब एन्नेम कोहाँ ते एन ओरे ननोन और एन्नेम कोहाँ ते एरोत। और C उतारा बरआ लगी। तो सुषमा गही भी और स्नेहा गही भी मानिम उतारा रई, C इदी मानिम उतारा मनो कालो। आगे नाम एरदत गुचा 16 नंबर, ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई, एन्दरा हिके? ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई, एन्दरा हिके तेंगा संगी बगरो। 16 नंबर की ऑप्शन एरा लेवा, खप्पा, जता, पोक, उरु। खप्पा, जता, पोक, उरु। तो सुलेखा गही बरचा 16 की B और सुषमा गही B बरआ लगी और स्नेहा गही B बरआ लगी। मानिम अकय दव, दव उतारा बरचा। अन्नेम नाम 17 नंबर मेन्ता एरदत। गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली, तेंगा एन्दरा हिकी? गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली, तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई उगता, खेर, चिच्च, चुल्हा। तो इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट के संगी बगर। गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली, तेंगा तो एन्दरा हिके? सुलेखा केरकेट्टा की 17 की C बरआ लगी। स्नेहा की C। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, चिच्च मनो कालो, जे अकय दव उतारा रई। सुषमा की भी C रई, अकय दव। अन्नेम एरदत आगे नाम 18 नंबर एरदत, ओन्टा टोंका नू जागो तुन्दका, एन्दरा हिके तेंगा? ओन्टा टोंका नू जागो तुन्दका, एन्दरा हिके तेंगा? ऑप्शन रई, ओसगा चुरी, एड़ा लिड़ही, खेर बी, पोक चुरी। 18 गही A उतारा बरआ लगी। और कमेंट ननके संगी बगरो, ओन्टा टोंका नू जागो तुन्दका एन्दरा हिके तेंगना रई। स्नेहा की भी A बरआ लगी और अर्जुन उराँव की भी A उतारा बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो ओसगा चुरी, जे कि सुषमा की भी A बरआ लगी। चले, दव उतारा बरचा, मानिम अकय दव रई। चले, और ओन्टा कत्था तेंगा चिआ संगी बगरो, अगर चिलियम बरचकी रई इसन पॉइंट नू तो, ओसगा ने ने मोक्का रअदर, नेका भी मल्ला लजरना। कमेंट नना तेंगा, नम्है कुँड़ुख़त हकदत नाम, है मला। हुरमित पहले एन्नेम तेंगना चिदन का ओसगा गा एन मोक्का रअदन। और नीम भी कमेंट नना की तेंगा तो का ओसगा मोक्का रअदर का मला, नीम मानिम कुँड़ुख़र हकदर की मला हकदर। नेन मोक्का रअदर कमेंट नना। सुलेखा केरकेट्टा एन मोक्का रअदन बआ लगी। और निकिम जितना रअदर चार पाँच गो रअदर होरमा संगी बगर एंग्है मोक्का रअदर का होरमर खाड़दर। अर्जुन हम भी खाए हैं सर बअर कदस। और सुषमा कुजूर एन हूँ। और स्नेहा तेंगा लग्गा लगी अदी ही हन्नी करे मा बअर की रई। तो कोई बात मा, मोक्का रअदर अबड़र भी दव, मा मोक्का रअदर अबड़र मोख़ा केरके, कभी-कभी ये सब भी मनना चाहिए है मला, ताकि आदिवासी जैसन लग्गो, कुँड़ुख़र जैसन नमा गे लग्गो। तो दव कत्था रई, मोक्का रअदर अबड़र हूँ, मा मोक्का रअदर अबड़र भी एक बार मोख़ा केरके लोके। देन सन्नी बेड़ा नू एन मोख़ा लक्कन, लेकिन अब जैसे लूर बरचा तो मा मोख़दन और मा मोख़ा तो के है मला। तो कोई बात मा, वो खाए हैं बअर की रई। दव कत्था रई, होरमर मोक्का रअदर, यानी नाम होरमत असली कुँड़ुख़त हकदत है मला। ई सब मोख़ा मोख़ा पुरवचका चिका रअदत, यानी मानिम नाम होरमत दव कुँड़ुख़त हकदत। तो अब सन्नी बेड़ा नू मोक्का चिकत, अब मा मोख़ोर तबो चलरो, अब कहे कि नम्है ईरका मंजा केरा मा, जैसे नाम राँची गुट्ठी कुद्दत या तो एसकान कुद्दा चिलकादत मला तो एरदत कि नम्है तरला ओसगा ती इसन फरेस फरेस रअत रई, ट्रेन पटरी नू एकासे एकदम लेसड़ गेंजड़ रअत रई ओसगा है मला। अदिन एरर की एकदम हाड़चका लग्गी और मल मोख़ा तुक्की। अदी चलते भी अब मल मोख़दन। तो आयुध एन्देर बी अख़दर, आयुध बी कि कुड़हिवस लवना काना चड्डे ओसगा मल मोख़दस एन्ने बी। मगर मल मोख़ना गही रीजन कुछ और रई। ओन्ने तो लआ गे तो बहुत मजा चिल बरी। मगर ऊ सब एरर के अब मल मोख़ा तोक्के। और एर लूर चिल बारी अब बआ लगी सुलेखा केरकेट्टा हूँ बआ लगी दव मल लग्गी। तो जैसी कत्थर नाम ईरकत होजका चिकत तब नमा गे एन्दरा लग्गी, दव मल लग्गी। गुचा आगे मेन्ता एरदत, एन्ने बिचे बिचे नम्है कत्था मनते रहना चाहिए एन्दराम एन्दराम, और निमा गे भी डाउट लग्गो तो मेन्ते रहना रई निमा गे भी, तबे पढ़ना नू बचना नू मजा बरई। और कुछ दिन 4-5 उल्ला मनो होले एन बोर्ड ओन्दरअर के अइय्या तेम डायरेक्ट लाइव तेंगोन, एंगा चिहुट रओ। होले और भी दव लग्गो नमा गे बचआ गे। नीम एन्नेम बंचका रखे, काहे कि अब पैरी बेरा भी और पुतबेरी बेरा भी एन्दराम भी टॉपिक मनो अदिन तेंगोन और आ टॉपिक तेम क्लास ओन है मला। तो एन्नेम अब बंचका रअना रई नमा गे। गुचा अब इन्ना ता मेन्ता रई इसन एरलदन 19 नंबर ता, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली तेंगा एन्दरा हिकी। एरा ओसगा गही पैत नू डिस्कशन नना लगदत और ओसगम ओसगम बरआ लगी। कुटका ओसगा उल्ला उल्ला काली तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई तांतर, उसंगी, सुई, उगता। तो सुलेखा केरकेट्टा गही B बरआ लगी और सुषमा गही भी B बरआ हेलरकी रई और स्नेहा गही भी B रई और अर्जुन उराँवस गही भी B रई। तो मानिम अकय दव और ओन्टा कत्था तेंगा चाला लगदन का नीम एरदन कमेंट नंदर के हम भी खाते हैं सर। तो कुँड़ुख़ नू ई बग्गे चपड़ चपड़ ननालदन, इसका मतलब एन्देर नन्ना रई, निमा गे भी कुँड़ुख़ नू बअना रई, कुँड़ुख़ नू कछनखरना रई। जैसी बात रई का नम्है कुँड़ुख़ नू नाम कछनखरो तबेम नम्है भाखा बछरो। एन बग्गे एरदन कि एकटी BA पास या MA नन्नर ले होनर और अबड़र गही राँची ते एड़पा बरनर और कुँड़ुख़ कछनखरआ गे लज लग्गा लगी। कब आया रे, कैसे है रे, बअना स्टार्ट नन्ना चिनर। जैसे रईस मंजर केरर, कुँड़ुख़ कछनखरना अम्बना चिनर। तो मल्ला मना इदी करेम तो नमा गे पता चल रई। अगर मान के चला नाम राँची नू भेंट मंजकत केरकत और बोल, कैसे हैं सर, आप बताइए। होले नेके नमन थोड़ी ना अख़ोर कि इबड़र कुँड़ुख़र हकनर से, लेकिन जब नम इदिन कछनखरोत मा कि एकासे रअदय, एका उल्ला बरचकय सर राँची, तो इदिन मेन्ते के साथ दिम अबड़र अख़ोर कालोर कि इबड़र कुँड़ुख़र हकनर से। तो इदिन नमा गे बछवाचका उइना रई। और एन्ने लाइव क्लास नू एन्ने बरचका ते निमा गे और ओन्टा दव कत्था मनो कालो, का नीम कुँड़ुख़ कछनखरआ गे सिखरओर कालोर और बआ गे भी सिखरओर कालोर। एन हूँ मोख़दन एन एम्बा के। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एड़पा। एड़पा कादन होले। तो बआलस के एड़पा कादन होले, तो मल्ला कछनखरना, मतलब चिहुट नन्ना रई का कुँड़ुख़ नू कछनखरदन, और फिर बग्गेम प्रयास नन्ना होले फिर इंग्लिश नू कछनखरआ, होले और दव कत्था रई। हाँ, फोन नू भी एन्दरा रहचा कमेंट एरदन एक बार फिर। चले आगे एरदत नाम गुचा, फोन नू भी नाम कछनखरदत, हिंदी कछनखरदत, तो मल्ला कछनखरना, कुँड़ुख़ कछनखरना गे चिहुट नन्ना रई। चले, इदी गही मानिम उतारा रहचा, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली तेंगा एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, उगता मनो कालो, जे कि निम्है दव उतारा रहचा, है मला। मा उगता बअदन उसांगी मनो कालो। अन्नेम गुचा 20 नंबर एरदत, ओन्टा पच्चो कुरनुम उरखनुम पंडरू खेरन पटकई। तेंगा तो एन्दरा हिकी, ओन्टा पच्चो कुरनुम उरखनुम पंडरू खेरन पटकई। तेंगा तो एन्दरा हिकी संगी बगारो, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। ऑप्शन रई बेक, मंडी, मुस्सो, ओसा। ओन्टा पच्चो कुरनुम उरखनुम पंडरू खेरन पटकई। तेंगा तो एन्दरा हिकी। बेक, मंडी, मुस्सो, ओसा। ई हुरमी मेन्ता एकदम अकय सेब्बा सेब्बा रई संगी बगारो। अगर बुझुरओर होले एकदम हुरमी मेन्ता नम्है सेब्बा सेब्बा रई। बस एकटी चाड़ रई का एक दो बार बचआ, एक दो बार मेना होले एकदम अद मनो कालो। कमेंट नना संगी बगारो। कमेंट नना, कमेंट मल बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, इदी ही मानिम उतारा मनो कालो C। चले अब 21 नंबर एरदन, ओन्टा कुकोय इर्री निप्पी की चोल्ला तरा उक्की। तेंगा तो एन्दरा हिके, ओन्टा कुकोय इर्री निप्पी की चोल्ला तरा उक्की, तेंगा तो एन्दरा हिके। इदी ही ऑप्शन रई बागरिका, लाइट बरहा, कड़िका नन्ना और एड़ा खोला। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। एन घोखा लगदन का नीम कमेंट नना हेलरकदर होते, मगर एंग्है गुसन कमेंट मल बरआ ओंगा लगी। अदी चड्डे कमेंट नना संगी बगर एरदन एन्दराम कमेंट नना, कमेंट बरई का मा अदिन एरदन एन। अच्छा, दगे एंगा लग्गा हेलरकी का नीम कमेंट नना हेलरकदर संगी बगरो, पहें ईद मल बरआ ओंगा लगी। तो एन एन्देर नन्दन ई लाइव स्ट्रीमन खंडर की फिर एक बार एन ओरे नन्दन इया जोड़र की, है मला, कहे कि नीम भी लाइव बचताना की मजा आदिम दव लग्गी। तो नीम भी कमेंट नू जवाब चिदर और एन भी बचतादन तब मखले गा वीडियो एन्नेम कमा कमा अपलोड नन्दन दिम। तो ठीक रई, अक्कुन एन खंडा हेलरकदन और उसके बाद फिर बरआ हेलरकदन। या तो नीम कमेंट नना ओन दो बार कमेंट बरई का मा एरदन। मखले खंडना एंगा पड़ारो संगी बगरो और फिर इया बरओन लाइव। तो गुचा एन अक्कुन खंडा हेलरकदन और फिर से लाइव बरआ हेलरकदन, है मला।